কৃষ্ণ শঙ্কর গুরু হরি श्रीमती सुदासुत पदकमले नास्ति भक्ति नारायण जे कथने नान रक्तार सुख जे श्री कृष्ण लीला ललित गौण कथा सादर नब्ब करनो नत्तित्व धित्तां धित्तां धिगतां कथयति इति कीर्तन मृदंग हरि ৰখি দিব আকৌ এইটো টিপিলে হেৰি হৈ যাব যিমানটো ৰখাইছিল সিমানটো বাঢ়িব অকণমান খাব পাৰিলে দে
Lagi.